रात कुन फेर खाहू चाउर के भात, परसों फेर खाहू, नरसों फेर खाहू, महीना भर ले खाहू, साल भर ले खाहू, जब तक जीहू तब तक चाउर के भात खाहू। खाहू कि नहीं खाहू? खाहू। मोर कहना ही हे, असकट नी लागे का? रोज चाउर के भात खाथो, रोज चाउर के भात खाथो, असकट नी लागे? लागथे ना? नहीं लागे। तो मोर कहना वही हे कि रोज चाउर के भात खाथो, जब से जनम ले हो, बढ़े हो, कर जब से खाय ल चालू करे हो, तब से अंतिम क्षण तक तुमन चाउर के भात ला खाहू। जब चाउर के भात में असकट नी लागे, त 3 दिन के रामायण सुने में कैसे असकटा गे हो? असकटा गे हो ना? अच्छा, एक ठीक बात, असकट लगना मनखे के जन्मजात स्वभाव हे, बदले नहीं जा सकेला। असकट लगना मनखे के जन्मजात स्वभाव हे। कनी घलोक बार बार कोई काम किया जाए, एक बार चाय देबो पी लूहू, दू बार चाय देबो फिर पी लूहू, 5-5 मिनट के बाद चाय लाना जाए तो पीहू? नहीं पियो, असकटा जाओ। मगर कहना हे, जैसे तन ल चलाए बर, ये मानुष तन ल चलाए बर भोजन के करना जरूरी रथे ना, ओसने जीवन ल चलाए बर रामचरित मानस ल सुनना, गुनना अउ हमर जीवन में उतारना जरूरी रथे। निवेदन हे दाई हो। जब जब भीड़ पड़ी भगतन की, जब जब भीड़ पड़ी भगतन की, प्रभु तब तब होए सहाई। प्रभु तब तब होए सहाय। अब की बेर अब की बेर क्यों देरी कीनी, अब की बेर क्यों देरी कीनी, मेरी बिगड़ी क्यों ना बनाई। मेरी बिगड़ी क्यों ना बनाए। मोरे हृदय मा बसे राम नाम के प्रभु तोरे नाम के निशानी अमर रहे ना। मोरे हृदय मा बसे राम नाम। के प्रभु तोरे नाम के निशानी अमर रहे ना। श्री राम। सीताराम। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बोल लखन सिया रामचंद्र की जय हो, उमापति महादेव की जय हो, सभापति तुलसीदास की जय हो, सब संतन की जय हो, पंडित देवीलाल महाराज की जय हो। जय जय श्री राम। छत्तीसगढ़ के पावन धराधाम, ए गांव बंजारी, अउ बंजारी के पवन भुइयां में बोहावत हवे त्रिवेणी संगम, पतित पावनी मानस रूपी गंगा के धार, ए मानस गंगा में डुबकी लगइया, मोर रामचरित मानस के सुनइया मोर दाई दीदी, मोर भाई बहिनी, बुजुर्ग सियान, अवइया जवइया, रस्ता निंगइया, जहाँ तक हो सके मोर आवाज ला आप जन जन तक पहुँचइया आदरणीय माइक ऑपरेटर भैया, अपन गुरतुर बोली भाखा से जम्मो संत समाज ला सकेल बटोर के रखइया आदरणीय संचालक गुरुदेव, अपन जीवन के अनुभव ला बांटत, अपन गांव स्थान तक भागीरथ प्रयास करत मानस गंगा ला उतरित करइया, मानस गंगा ला बोहइया, गांव के समस्त दानदाता, आयोजक समिति, कौशल्या भंडार में अपन सेवा के देवइया जम्मो संतजन, साथ ही हमर मानस मंडली ला आप जन जन तक यूट्यूब के माध्यम से बिगड़इया आदरणीय कैमरा वाले बड़े भैया, आप जम्मो संत के पावन चरण कमल में हमर माँ के ममता मानस परिवार, ग्राम चिल्हाटी, जिला उत्तर बस्तर कांकेर के नान्हे नान्हे अबोध लइका मन साष्टांग प्रणाम स्वीकार। आवव, हरि अनंत हरि कथा अनंता के भाव से आप सबको ले जोड़े के प्रयास करों। मोर भागा में आहे बालकांड, जेला भगवान के पाँव कहे जाथे। मूल प्रसंग मिले हे, है ना? जेमे गोस्वामी तुलसीदास जी लिखथे का, राम नाम मन दीप धरो, जीह देह हरि द्वार। तुलसी भीतर बाहरो, जो चाहसी उजियार। राम नाम मन दीप धरो, जीह देह हरि द्वार, तुलसी भीतर बाहरो, जो चाहसी उजियार। भाव ये हरे, भगवान के नाम ला, प्रभु राम के नाम ला दीप मणि के समान धारण करो। एकर से जीवन में अंदर अउ बाहर दोनों उजाला हो जाए, है ना? ये प्रसंग मोला मिले हे, प्रसंग में आप सब मिलके हमन चर्चा करबो। काबर कथा बताए के सामर्थ्य मोर अंदर नहीं हे, कथा समझाए के सामर्थ्य मोर अंदर नहीं हे। आप सबके बीच में रखों ना, तो सिर्फ और सिर्फ चर्चा करे के प्रयास करत हों। काबर गोस्वामी तुलसीदास जी कहे का कि एक घड़ी आधो घड़ी पुनिया दोखी आद, तुलसी चर्चा राम के कटय कोटि अपराध। ओकर पहिली आप सबसे एक ठीक छोट कोन निवेदन हे, है ना? एक बार जोरदार ताली बजा लेते हैं, एक बार और, एक बार और, प्लीज, एक बार और। अब लगिस कि यहाँ कोई बैठे हे। वतिक जान ले मैं बाजार में बैठे हूँ, तइसे लागत रहिस, है ना? निवेदन हे, के दिन होगे रामायण होवत? ए दूसरा दिन हे, तीसरा दिन हे। अच्छा, क्षमा चाहूँ। भात खा के आए हो दाई हो, भात खा के आए हो? स्वाभाविक बात हे, 8-9 बजे खाहू भात, चाउर के का, है ना? काली फेर खाहू सुबह कुन 8-9 बजे चाउर के भात, खाहू कि नहीं खाव? ओकर बाद 1-2 बजे फेर खाहू चाउर के भात, खाहू ना? रात कुन फेर खाहू चाउर के भात, परसों फेर खाहू, नरसों फेर खाहू, महीना भर ले खाहू, साल भर ले खाहू, जब तक जीहू तब तक चाउर के भात खाहू, खाहू कि नहीं खाव? खाहू। मोर कहना ही हे, असकट नी लागे का? रोज चाउर के भात खाथो, रोज चाउर के भात खाथो, असकट नी लागे? लागथे ना? नहीं लागे। तो मोर कहना भी हे कि रोज चौर के भात खाथो, जब से जनम ले हो, बढ़े हो, कर जब से खाय ल चालू करे हो, तब से अंतिम क्षण तक तुमन चौर के भात ला खाहू। जब चौर के भात में असकट नी लागे, त 3 दिन के रामायण सुने में कइसे असकटा गे हो? असकटा गे हो ना? अच्छा, एक ठीक बात, असकट लगना मनखे के जन्मजात स्वभाव ए, बदले नहीं जा सकेला। असकट लगना मनखे के जन्मजात स्वभाव ए। कनी घलोक बार बार कोई काम किया जाए, एक बार चाय देबो पी लूहू, दो बार चाय देबो फिर पी लूहू, 5-5 मिनट के बाद चाय लाना जाए तो पीहू? नहीं पियो, असकटा जाहू। मगर कहना हे, जइसे तन ल चलाए बर, ये मानुष तन ल चलाए बर भोजन के करना जरूरी रथे ना, ओसने जीवन ल चलाए बर रामचरित मानस ल सुनना, गुनना अउ हमर जीवन में उतारना जरूरी रथे। निवेदन हे दाई हो, मत असकटो। रामायण सुने बर मत असकटो। आप सबके बीच में रखत हौं चर्चा, दोहा क्रमांक 21 मिले हे मोला, 2 अउ 1, हे ना? भगवान के पौरी कहे जाथे, जेला बाल कांड कहे जाथे। चर्चा में आप सबके बीच में चर्चा करों ओकर पहली आवव, सुंदर भगवान के भजन करथन, ओकर बाद चर्चा में जुड़बो। चलिएगा, एक बार जोरदार जयकारा हो जाए। होते संचालक भैया किहिस ओसने फेर चालू हो गे। वो जय करे ल कहत रिहिस त ताली बजात रहे, हे ना? चलिए, जोरदार जयकारा, बोल लखन सिया रामचंद्र की। बुता त नहीं तियार देव ना, हैं? त एकदम आलसी टाइप के काबर जय करत हो? बने जोरदार ह जय होना चाहिए कि नहीं होना चाहिए? हे ना? चल जोरदार, दोनों हाथ कढ़ा के बोल लखन सिया रामचंद्र की, उमापति महादेव की। अच्छा, ए डहन के मन हाथ काबर नहीं उठात हे? कोतवाल मना करे का, कांव का पारे का, मत उठाओ हाथ कहिके, नहीं पारे हे ना? तो चलो जोरदार हाथ उठा के जयकारा करना हे। निवेदन, ध्यान दो कि का जय बोलात हौं आप ला, कतिक जोर से जय कहना हे, दोनों हाथ उठा के सब कोई जय बोलाना हे, पीछू डहन बैठे हो तो बोला। सुंदर। बोल लखन सिया रामचंद्र की, उमापति महादेव की, सभापति तुलसीदास की, अपन अपन पति की। ते काकर पति के जय बोलात हस ओ? हैं? हाँसथो दाई हो। पति के जय बोलाए के बाद हाँसना हे का? हैं? ये डहन देखो, पहले ये बताओ, पति के जय बोलाए के बाद हाँसना हे का कथों? नी हाँसना हे ना। नारी बर पति का हे? हैं? अच्छा, नाचा होथे नहीं यहाँ? होथे ना? वहाँ नाचा में नचकन्नी निकलथे, जेला जनाना कहे जाथे, लोटा ऊपर लोटा, लोटा ऊपर अउ लोटा धरत। बड़ा सुंदर ढंग से बोलथे का? कहे लगत हे। नारी बर पति देवता हे दाई वो, नारी बर पति देवता हे ना। नारी बर पति देवता हे दाई वो, नारी बर पति देवता हे ना। नारी बर पति देवता हे दाई वो, नारी बर पति देवता हे ना। अब बताओ, नारी बर पति का हे? देवता हरे दाई। अउ इही रामायण कथे, जे दिन नारी अपन पति ला देवता मान लिस ना, वो घर में राम राज्य आगे। माता सीता ला हर सुविधा मिलिस, हर सुख मिलिस अयोध्या में, मगर फिर भी वो हर सुविधा, हर सुख हा स्वीकार नहीं रहिस हे। जब ओकर पति, ओकर देवता वन जात रहिस हे, ओकर सुख कहाँ रहिस? तो वन में रहिस हे। भले वन में कांटा गड़े, भले वन में कंकड़ गड़े, मगर सुख कहाँ? वन में रहिस। तो नारी बर पति का हे? देवता हरे। है ना? आवव, भगवान प्रभु राम जी के नाम के महिमा ला जानन, ओकर पहिली आप सबके बीच एक छोटकुन भजन। चलिएगा। राम के नाम में दो अक्षर हे, एक रा हे अउ दूसरा मा हे, है ना? रा से रास्ता हे अउ मा से मंजिल हे। मगर कब? जब वो राम के नाम के महिमा ला समझबो तब। अउ कहे गे हे कि रा से रकार हे अउ मा से मकार हे, है ना? राम के नाम के कइयो अर्थ हे। अउ वही राम के नाम के महिमा ला गावत गोस्वामी तुलसीदास जी कथे का कि राम नाम मणि दीप धरो, है ना? मणि के भी उपमा दिसे अउ दीप यानी दीपक के भी उपमा दिसे, दो उपमा दे हे। तो विचार करके देखन, या तो फिर मणि के उपमा दे सकत हस या दीपक के उपमा दे सकत हस, मगर दो उपमा, है ना? मणि भी किहिस अउ दीपक भी किहिस, है ना? मतलब कहना ये हे कि मणि कहाँ रथे? कइसे बहिनी, मैडम देखो ना, मणि कहाँ रथे? नइ जानो इहाँ में से कोई। अच्छा, ये बात ला छोड़ो, निवेदन ए ढंग देखत रहा। के घर में रामायण हे? काकर काकर घर बंजारी में रामायण कथों? ओहो, सब आपस में भुलाए। काकरो ध्यान नइ। सुने ल बइठे हो, कुहरत हे दाई का, है ना? सब दुखत हे, समझ सकथों, गर्मी वइसे, है ना? जिकर कना पंखा हे, ते मन अउ तीर में जाके बइठे हे। हव, ये डहन सबके ध्यान, निवेदन चाहत रहेंव। एला का कथो दाई? बने जोर से, है ना, रामायण। अउ कहीं अउ कुछ कथो? अउ कहीं कुछ कथो, का कथो? रामायणे बस कथो ना, रामचरित मानस कथे। अच्छा, ईमानदारी से बताओ कि के घर में हे रामायण? काकर काकर घर हे के? एक कनी हाथ उठाओ ना, काकर काकर घर हे। देख तो लेंव कि बंजारी में के घर रामायण हे। एक, दो, तीन, चार घर बस दिखिस हे। चलो, मोटा हिसाब 10 घर, 10 घर रामायण हे बंजारी में। अब 10 घर रामायण हे, अब ईमानदारी से हाथ उठाना कि ये 10 घर में के घर रामायण ला निकाल के पढ़थो? के घर पढ़थो? काकरो घर नइ पढ़ो? हैं? मैं बताऊं, घर में रामायण तो हे, मगर रामायण ला का करे हो बताओ? लाल कपड़ा मस्त घुमटे हो, तीन चार गठन पार दे हो, कदे फूलम टांग दे हो। ईमानदारी के साथ ओला ग्रंथ समझ के, रामायण समझ के रोज आप ओमे अगरबत्ती जलावत हो, रोज। एको दिन नइ छूटत हे, रोज अगरबत्ती। निवेदन चाहूं, राम नाम मणि दीप धरो। राम के नाम के सहारा आप अउ हम सब बइठे हन। कहना हे कि हरि अनंत, हरि कथा अनंता, भगवान से ज्यादा भगवान के कथा अनंत। तो कहत रहेंव रामायण में, जतिक भर घर में भी रामायण हे, नइ होही तो रख लो, मगर एक ठीक बात, जब तक आप एला पढ़े नइ हो, है ना, निवेदन, ए नोनी, ए ढंग देख। पढ़त हो बिल्कुल। हिंदी के, गणित के, पर्यावरण के, अंग्रेजी के पुस्तक हे, हे कि नइ हे? हावे कि नइ हे? हावे। हिंदी, अंग्रेजी, गणित के पुस्तक ला पढ़थो, पढ़थो ना, ये सोच के कि वो पुस्तक हे, भविष्य में काम आही, वही समझ के पढ़थो ना कि सर के डंडा के मार से पढ़थो? भविष्य में काम आही, मतलब ते सोच के पढ़थो, वही सोच के पढ़थो ना कि पेपर में आही तो हमन याद कर रबो, तब लिखबो, तब जाके पास होबो, पास होबो त आगे क्लास में जाबो, ये सोच के पढ़थो ना। मोर कहना ये हे, जब वो हिंदी के पुस्तक ला, अंग्रेजी के पुस्तक ला, पर्यावरण के पुस्तक ला, विज्ञान के पुस्तक ला आप पुस्तक समझ के पढ़े हो, अब पढ़े के बाद जीवन में काम हे, ये धारणा ले हो, त ये रामचरित मानस ला आप ये काबर नइ समझे हो कि ये भी एक पुस्तक हे? आप तो एला ग्रंथ समझ लेव ना, रामचरित मानस समझ लेव, मगर आप ये नइ समझे हो कि रामायण वास्तव में रामायण नहीं, बल्कि राम आयन हरे। ऐन मतलब होथे दर्पण। दर्पण काकर काकर घर हे? बाकी घर नइ हे, सामने जो बइठे तिकरे घर हे। दर्पण में हम अपन चेहरा ला देखथन। चेहरा में कोनो प्रकार के दाग रथे, स्नो, पाउडर, क्रीम लगा के चेहरा के दाग ला मेटा लेथन। मगर जब जिनगी के दाग मेटाए के पारी आथे ना, तो ए आईना दिखाथे, कोन से? राम आयन। और बताए के पीछे कारण ये हरे कि आपके घर में जो आयन है, आईना है, रामचरित मानस, ओला आप पुस्तक समझो। और जब आप एला पुस्तक समझहू ना, तो बिल्कुल आप पुस्तक समझहू तो पढ़हू, है ना? पुस्तक समझहू तो पढ़हू। अब पुस्तक समझे के बाद आप जब पढ़हू, तो रामचरित मानस या रामायण या ग्रंथ माने के आवश्यकता नहीं है, वो ऑटोमेटिक रामचरित मानस ग्रंथ बन जही। मगर कब? जब एला आप पढ़हू। तो निवेदन, अब एला का समझहू? ए डहन देखो ना, अब एला का समझहू? एक कन जोर से, का समझहू? पुस्तक। बस लइकच मन समझही, बाकी झन मन नी पढ़ो। तुमन नी समझो दाई, हैं? एला का समझहू? और यदि आप पुस्तक समझहू ना, और पुस्तक समझ के पढ़ लो, तो शायद आप ला ग्रंथ समझे में या रामचरित मानस या रामायण समझे में समय नहीं लगे, बहुत जल्दी समझ में आ जाए। कहत रहेंव कि राम नाम मणि दीप धरो। भगवान के नाम जो है, दीपक का काम करथे? दीपक, दिवाली में दीपक जलात हो नहीं, 22 तारीख के दिया जला हो नहीं, दिया के का काम है? दिया के का काम है? जलथे, जलथे कि नहीं जले? जलथे ना। और खुद जलथे, मगर प्रकाश सबो तरफ देथे। देथे कि नहीं दे? तो राम के नाम ला बताए गए हे कि वो दीपक के समान है, जे जलथे और जले के साथ में प्रकाश देथे। मणि के भी काम है, मणि भी चमकत रथे, ओकर प्रकाश उजाला रथे। तो भगवान के नाम जो है, राम नाम मणि दीप धरो। अब धारण करे काबर कहिस कि भगवान के नाम जो है, राम नाम मणि दीप धरो, जीह देह हरि द्वार। ये जीभ जो है, खाथन ना, जीभ में जो भी खाथन, पहली जीभ से टकराथे, तब पेट के अंदर जाथे, है ना? जीभ ला कहे गे कि खाती पीती तेल घी, चभ भी चिकनी नाही। दांत चिकना है, मगर जीभ चिकना है का? नहीं है। ये जीभ का का ल खाथे? ये जीभ ह, है ना, चाउमीन ला खा लेथे, इही जीभ हरे जे खीर ला खा लेथे, इही जीभ हरे, है ना, साग सब्जी जो भी खाओ आप खा लेथे, मगर कहना है कि तब भी जीभ में चिकनाहट आइस? नहीं आइस। तो ये जीभ में चिकनाहट नहीं आए, वो जीभ में आप राम के नाम ला बसाओ। जब राम के नाम जीभ में बसी, जीभ में बसी के मतलब ये हरे कि हम अक्सर करके जब निकलथन घर से, है ना, अभी संस्कार बदलत जात हे दाई, हाँ, संस्कार बदलत जावत हे, त लइका मन जइसे घर ले निकलथे, त एक ठिक बहुत सुंदर बात बोलथे। का बोलथे? संगवारी संगवारी मिलथे तब का कथों? हाँ, हाय। मैं कथों कदे कना पिरात रहिस होही नोनी, कि ते हाय कहत हस कहिके। पहिली के सियान मन जब एक दूसर से भेंटे ना, मिले, तो मन हाय बाय नहीं कहय, राम राम कहय, है ना? तो राम नाम मणि दीप धरो, एकदम जीभ के टिप में धराओ राम के नाम ला। अच्छा, राम के नाम ला एकदम जीभ के टिप में धरो, बार बार राम के नाम लेना है, और बार बार राम से होवत का है? तो एक प्रैक्टिकल आप सबके सामने में रखों, है ना? आप सब मोर डहन देखत रहो, आप सबको एक साथ कहना है। राम में दो अक्षर, एक रा है, दूसरा मा है। एक रा है और दूसरा मा है। और रा अउ मा में आप ला मा ल नहीं कहना, सिर्फ रा ल कहना। सब एक साथ जोर से बोलो, ठीक है? चलिए, सब कोई तैयार? तैयार हो दाई? हाँ, ये डहन देखत रहो। चलिएगा, कहना है रा। बंजारी में अत्तिक झन बैठे हो, मगर सिर्फ मुख से रा निकलत हे। मजबूरी नहीं होना चाहिए दाई। आप राम कहने वाला हो और राम ला इस तरह से सुस्ती मन से कहू तो राम जब कृपा करही तो वो कोई सुस्ती होगे, है ना। निवेदन आप सब कोई ला राम कहना है। राम से पहली, राम में दो अक्षर, एक रा है और दूसरा मा है। कोशिश करत हो कि राम नाम मणि दीप धरू, वास्तव में राम के नाम ला धारण करे से हमर अंदर का बदलाव आथे। तो पहली आप ला रा कहना है। चलिएगा, निवेदन थोड़ा जोर से, रा। हाँ, लइकाच मन कहाथे, पिछुड़न सियान मन नहीं कहाथे। एक बार वो रा, एक बार वो रा। हाँ, अब लगिस यहाँ कहाथे। एक बार वो, अब पीछे वाला दादा मन बिल्कुल नहीं कहे, एक कनी जोश मन से कहो दादा हो, निवेदन है, है ना? दोबारा रा। बबा मन के आवाज नहीं मिलत हे, दाई मन के ज्यादा आवाज आथे। रा, रा। अब मा कहना है आप ला। एक बार और रा ना, रा, म। अब आप का आंकलन करे तेल मैं बतात हूँ, है ना? आप जब रा बोले हो, तो रा बोले हो ना, तो पीछे जो रीढ़ की हड्डी है, सब कोई सुस्त बैठ के रहिस हे। मगर जब रा बोले हो आप, तो रा बोले हो ना, तो रा होइस ना? होइस कि नहीं होइस? होइस। आपन आंकलन नहीं करे, मगर अब सुस्त करत हो, हावगे, मैं रा केहेंव तन। पिछुड़ा नहीं, रीढ़ के हड्डी जो है थोड़ा सीधा होइस। और जब आप मा केहो, ओकर बाद मा केहो ना, तो मा फिर जस के तस। तो रा, म। मोर के मतलब ये है कि अभी सुबह सुबह आस्था चैनल में योग दिखात रथे, के झन देखथो? कोई नहीं देखो। का कथे, धारावाहिक देखथो नहीं? हाँ, ओला कैसे छोड़ो? ओमे त भगवान बसे हे दाई हो, है ना? कहना ये है कि जब आप धारावाहिक देखथो, तो वही जगह एक कनी सुबह सुबह आस्था चैनल ला घलोक चालू कर ले करो, कहना है। अब वहाँ योगा दिखाए जाथे, और योगा में दिखाए जाथे अनुलोम विलोम। अनुलोम विलोम में दिखाए जाथे कि एक रा है और दूसरा मा है। तो कहना है, एक बार सांस छोड़ना है, एक बार सांस लेना है। और जब रा और मा ला आप बोलत रथो, तो सांस छूटथे भी और सांस अंदर जाथे, है ना? कहे के मतलब ये है कि अनुलोम विलोम से कतिक बीमारी दूर होथे, सर्दी खांसी, है ना, सांस की बीमारी हटाओ, और कहीं बीमारी है, शारीरिक स्थिति में वो हट जाथे। तो कहना है कि जेला अनुलोम विलोम करे के समय नहीं मिले, वो कोई दिक्कत नहीं है, वो राम राम कह के भी अपन शरीर ला स्वस्थ रख सकते हैं। एक कारण राम नाम मणि दीप धरो, है ना? और चर्चा करबो भजन के बाद। बोल लखन सिया रामचंद्र की जय। राम नाम मणि दीप धरु, जीह दे हरि द्वार। है न? भगवान के नाम ले, जब भी काकरो से मिलना है या काकरो से फोन में बात करना है, तो हम अक्सर करके हाय, हेलो, ये सब शब्द के उपयोग करथन। या कहीं से जाना है तो हाय या बाय के उपयोग करथन। कहना है ये जगह में हम राम राम करा। एकर से जो है व्यवहारिकता बने रथे, है ना? और विशेष बात कथे कि तुलसी भीतर बाहर अउ जो चाहसि उजियार। राम के नाम ले से भीतर भी और बाहर भी, दोनों जगह उजियार होथे। भीतर मतलब हमर जीवन, है न? जीवन में कईयो प्रकार के कुरीति फैले हे, कहना चाहिए, हमर आदत विवश हे गलत मार्ग में जाए बर। तो यदि हम राम के नाम ला धारण कर लें, तो स्वाभाविक बात है कि हमर जो रास्ता है, गलत रास्ता में जिन जात हन, वो सही रास्ता में आ जाही, है ना? कैसे? त रामायण 3 दिन ले सुने हो दाई, बताए के जरूरत नहीं कि राम का कार्य करे। सुने हो कि नहीं सुने हो? है ना? 3 दिन ले सुनत हो, आज अउ सुनो, आज अउ दिन भर सुनो, है ना? तो कहना है कि राम के चरित्र बड़ा अलौकिक है। अति विचित्र रघुपति चरित जानहि परम सुजान, जे मतिमंद विमोह बस। है ना? भगवान के चरित्र ल सुजान जानथे। जेकर मन मोह में फंसे रथे ना, वो भगवान ला जानना चाहे, फिर भी भगवान ला जान नहीं सके। तो भगवान ला जाने बर मोह से हटे ल पड़े, भगवान के नाम ला धारण करे बर कहना है। भगवान ला जाने के जिज्ञासा है ना, ये भगवान के नाम ला धारण कर सकथे। भगवान बहुत सुंदर कर्म करे हे, कार्य करे हे, है ना? जो हमर जीवन में उतार लेन तो हमर जीवन तर जाही। भगवान के एक कार्य कइसे? तो भगवान अइसे कर्म नहीं करे हे, बल्कि भगवान ह लीला करे हे कहना चाहिए, है ना? तो का कार्य करे हे? तो पहला बचपना से ही बहुत सुंदर कार्य, जेला कहे जाथे का कि प्रातः काल उठई रघुनाथा, माता पिता गुरु नावई माथा। अंदर अउ बाहर उजियार के बात बतात हों ना, हमर जीवन के अंदर भी अउ बाहर भी उजियार। एक आदत, सो के उठथन तो का कथन? ए नोनी हो, ये डाहन देखो ना, सुत के उठथो त कइसे करथो? सुत के उठथो, अब मुंह धोथो, बरस करथो, है ना? ओकर बाद बिल्कुल नाश्ता कर लेथो, है ना? तो कहना हे, राम जब सुत के उठे तो बरस नहीं करे। राम जब सो के उठे ना, तो कहे जाथे कि प्रातः काल उठे रघुनाथा, माता पिता गुरु नावही माथा। अपन माता पिता के, अपन गुरु के, अपन से बड़े के जो मिल जाए ओकर प्रणाम करे। ईमानदारी से बताओ, के झन करथो? पाँव परथो का कथो? नी परो। जो चाहसि उजियार अंदर अउ बाहर। हमर जीवन में भी सुधार आही अउ बाहर भी सुधार आही। देखने वाला मन घलो कही, हाँ, ये लइका हे। तो दोनों तरफ उजियार आगे। मगर कहना हे कि हमर कर्म अइसे हो गे कि हमन माँ बाप बाद में, माँ बाप उठ जाए रथे, हम बाद में उठथन। उसने होथे ना? होथे। तो कहाँ ले हमर जीवन में राम हे? ई कारण हे कि जीभ के जो टिप कहना चाहिए एकदम, जब भी हम राम के नाम लेन तो मुख से जो भी बात निकले, सबसे पहले राम निकलना चाहिए, तब राम ला धारण कर पाओ। कहना हे ना कि कोई सवाल के उत्तर याद नहीं होय तो रट डारथन एकदम, है ना? रटथन कि नहीं रटन? किसी चीज को देखने, सुनने, कहने से हमें हास्य की उत्पत्ति हो, उसे कौन सा रस कहते हैं? हास्य रस, है ना? तो कोई चीज याद नहीं होय तो ओला रटे लग जाथन। कहे के मतलब ये हे कि हम राम के नाम ला रटन मत, राम के नाम ला बस धारण करन। अउ यदि राम के नाम ला, शब्द कुछ भी हो, राम के नाम से चालू करबो, तो स्वाभाविक बात हे कि राम, हमर जीवन जो हे राममय होही। कहना हे कि प्रातः काल उठई रघुनाथा, माता पिता गुरु नावही माथा। जब माँ गुरु बाप के जब राम जी प्रणाम करे, पिता के जब राम जी प्रणाम करे, अपन से बड़े के जब राम जी प्रणाम करे, देखे लगथन कि प्रणाम कोन करथे, झुकथे कोन? पहिली तो एला जाना। पेड़ देखे हो, है ना? पेड़ जे सूखा रथे ना दाई, वो सूखा पेड़ ला कबे, अरे पेड़ झुक, वो नी झुके। जबरदस्ती घलो तीर के झुका, झुक, वो टूट जाही, मगर नी झुके। अउ झुकथे कोन? जे पेड़ में नरमता रथे, शीतलता रथे, फूलो लगे रथे, पत्ता घलोक लगे रथे, वो पेड़ के डंगाली झुके रथे। वो पेड़ में इतना नरमता हे कि वो पेड़ फल देथे, इतना नरमता हे कि वो पेड़ फूल देथे। जो चाहसि उजियार। मनखे ला अपन अंदर गुण खोजे के आवश्यकता नहीं हे, वो गुण ह झलकत लग जाही, दिखे लग जाही, है ना? दिखाए के आवश्यकता नहीं हे, हैं? हर आदमी अपन आप ला दिखाना चाहथे, मगर दिखाए के आवश्यकता नहीं। यदि आपके अंदर, आपके जीवन में राममय हे, तो कहत का रहे हैं कि तुलसी भीतर बाहर जो चाहसि उजियार। अच्छा, भगवान ला पाना के झन चाहत हो? एक कनी हाथ उठाओ। दू चार झन मन पाना चाहथे बंजारी में, बाकी नीचे रखो बहिनी हो, बाकी कोई पाना नहीं चाहे। भगवान ला पाए बर ना, भगवान के नाम ला जीभ के एकदम टीप में रखे ल पड़ही, ये क्लियर हे। हाँ, पल पल, क्षण क्षण राम के नाम ला ले ल पड़ही। तब तो कहे गे हे ना का, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम। मोर घर के जूठा बोइर ला तोला खाना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही। राम। ये बात कोन बोले हे? कोन बोलिस दाई? सबरी हा। सबरी ल केहू झन किहिस, राम के नाम मत ले सबरी, ये राम के अगोरा में फूल मत बिछा सबरी, मगर सबरी मानिस? नी मानिस। युवती रिहिस, डोकरी हो गे, मगर राम के नाम ला ले नी छोड़े। जो चाहसि उजियार। सबरी के जीवन के अंदर ह तो उजाला होबे करिस, मगर सबरी के जीवन के बाहर भी उजाला हो गे। जब भगवान मिलिस सबरी ला, सबरी ल नवधा भक्ति मिल गे। कृपा राम के रिहिस हे, मगर राम से ज्यादा राम के नाम के कृपा रिहिस हे। राम तो ओला कुछ क्षण बर मिले रिहिस हे, मगर सबरी के जीवन में राम के नाम हा जीवन भर मिले रिहिस हे, तब जाके राम मिलिस हे। राम से ज्यादा राम के नाम के महत्व हे, है ना? एकरे पास गोस्वामी तुलसीदास जी कहे कि राम नाम मणि दीप धरु, जीह देह हरि द्वार, तुलसी भीतर बाहरु, जो चाहसि उजियार। जे अपन जीवन उजियार, उजाला करना चाहत हो, कहना हे। हर कोई चाहथे ना कि हमार जीवन अच्छा हो, चाहत हो कि नहीं चाहत हो? चाहत हो, मगर का करबे, ये छत्तीसगढ़ हरे, है ना? और कहना हे, कहना तो नहीं चाहिए, मर्यादित मंच हे, मगर जीव अतिक आलस्य हो गे हे कि हर कोई चाहथे कि सस्ता में सब चीज ह निपट जाए। हव, सस्ता के खोजत हे, है ना? जे दिन ले छत्तीसगढ़ में मिश्रा महाराज कथा के चालू करे हे ना, वो दिन ले मैं देखथों मंदिर में जाए के भीड़ हर डबल हो गे हे। मैं एक दिन पूछेंव एक झन ला, "कइसे जी, तुमन हा सबके सब मंदिर में जावत हो, हैं?" अउ वो देखेंव काली कम रहिस संख्या, आज बढ़ गे हे। "काबर बढ़ गे हे?" कथों त एक झन महाराज हा कथा बताए के चालू करे हे। कथे, "कोन महाराज?" कथों मैं, बताइस मोला, "प्रदीप मिश्रा महाराज हा।" तो कथा बताइस वहां तक ठीक हे, "पूरा कथा सुनेव का?" कथों, "पूरा कथा नहीं सुने, बस एक ठिक लाइन ला सुने हन।" कथे, "का लाइन?" कथों, "ओ किहिस हे का, एक लोटा जल अउ हर मुश्किल के हल।" बताओ, अब कतना सोचनीय बात हे। एक लोटा, मतलब एक लोटा जल में हर मुश्किल के हल मिलने वाला हे, तो कोन नहीं करही? है ना? तो कहना हे कि भगवान भोले तो बड़ जल्दी मान जाथे, है ना? मगर कहना हे कि शंकर प्रिय मम द्रोही, शिवद्रोही मम दास, ते नर कल्प कल्प भरी घोर नरक महु बास। जब तक हम राम ला धारण नहीं करबो ना अउ शंकर ला पाए के प्रयास करबो, तब तक भगवान शंकर के प्राप्ति नहीं हो सके। भगवान शंकर ला पाना चाहबो, भगवान राम ला पाना चाहबो, भगवान शंकर के पूजा नहीं करबो, तो राम के प्राप्ति नहीं हो सके। कहना हे कि राम शंकर के बिना अधूरा हे, शंकर राम के बिना अधूरा हे, है ना? तो राम नाम मणि दीप धरु, जीह देह हरि द्वार। भगवान शंकर भी मिलही, मगर कब मिलही? जब हम राम के नाम ला धारण करबो, तब जाके शंकर भगवान के प्राप्ति होही। चलो, भजन से जुड़थन, फिर कथा प्रसंग में चर्चा करबो। बोल लखन सिया रामचंद्र की जय। और आओ दाई हो, समय हमला संकेत करत हे, आप सबके बीच में एक ही बात कहूँ का कि जीवन बहुत अमूल्य हे। ये चार युग बताए गए हे, द्वापर, त्रेता, सतयुग और कलयुग। ये चार युग में कलयुग के बात करूं तो कलयुग ला पार जाए बर सिर्फ एक आसरा हे। का? कलयुग केवल नाम आधारा, सुमर सुमर नर उतरे पारा। यदि अब भी हम राम के नाम के महिमा नहीं समझे, हमर जीवन व्यर्थ हे दाई। ते राम के नाम के महिमा समझन। अब आओ, एक अंतिम भजन के साथ आप सबसे सादर विदाई पाबो। बोल लखन सिया रामचंद्र की जय। राम भजन।